जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। त खबर छत्तीसा म चला खबर मन ला विस्तार ले देखबो। बूढ़ादेव धार्मिक रथ यात्रा के मस्तूरी विधानसभा बर रूट जारी होइस। पलायन बर कुख्यात अउ लक्ष्मण मस्तुरिया के जन्मभूमि क्षेत्र मस्तूरी विधानसभा म बूढ़ादेव रथ यात्रा के आज संझा प्रवेश हो जाही। बेलतरा प्रभारी सुनील कश्यप रथ के जिम्मेदारी अपन हाथ म लिही। मस्तूरी प्रभारी अश्वनी गोयल खोंधरा ले जोंधरा मशहूर मस्तूरी विधानसभा म क्रांति सेना के धार्मिक रथ 80 किलोमीटर के लंबा सफर तय करही। अरपा अउ लीलागर नदी के बीचों बीच बसे अउ मल्हार, बूढ़ी खार, लुथरा जइसे धार्मिक जगह ल समेटे मस्तूरी विधानसभा म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बूढ़ादेव रथ यात्रा के प्रवेश होवइया हे। मस्तूरी विधानसभा ल बीच ले फाड़त हावड़ा मुंबई रेल गलियारा, आर्थिक विकास के घोतक एनटीपीसी सीपत अउ गिट्टी बर पूरा संभाग म मशहूर होए के बावजूद ये विधानसभा पलायन बर कुख्यात हे। फसल कटत ही इहां के 20 प्रतिशत आबादी घर म तारा फइका लगा के कमाए खाए बर भट्ठा रेंग देथे। कहे जाथे के पूरा राज्य म सबले ज्यादा पलायन अही विधानसभा ले होथे। क्रांति सेना के भी मुख्य उद्देश्य हे के छत्तीसगढ़िया के ओखर राज्य म शत प्रतिशत रोजगार मिलय। कयास लगाए जावत हे के ये तरह के परिस्थिति म ये विधानसभा म बूढ़ादेव यात्रा के भ्रमण महत्वपूर्ण होही। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।